खसे बजे जाओ गुच्चा गला टिके पवन पसी ना सईला पूरा पळे ए गला ना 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 सेणी जदी पड़ जारे जाई गोला गोला ये मुने उठला ना भी जीवर जा सीधर गला बेटा मु कहनो धान गछ बिलर पड़ी जियो और बढ़िया वाला हां एइटा बढ़िया सीधा चाली जी ऊपर ऊपर एटा ऊपर को जाउ एटा सीधा वाला बढ़िया केते नरम कागज रे तयारी करछन पूरा पतला कागज एडी देखनी ना ना हां गुब्बुर ना घंटा हां ना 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 देखन माडी छी मो जूता ना ना गुब्बुर न गुब्बुर बा ना ना ए गुब्बुर बा ए गोबर बाण फुटे जन छटी के आसी ए जे दीप जाले जे रात